जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से एक नया व्लॉग में। संगवारी हो, बहुत लंबा हो जाथे और बहुत कुछ मैं शूट कर डारे रहें, तेकर वजह से मोला ये व्लॉग ला बनाए बर पड़िस हे। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू और आगे बहुत मज़ा आने वाला है। तो मैं चाहता हूँ कि आप मन वीडियो में बने रहो, चैनल ला नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो। मिलते थोड़ा देर बाद। तो दीदी आई से। ये देखो, चलो। अरे डोंगर का वीडियो बता। बता ना किट्टू, स्कूल में तो नाचत रहेस ना? ये देख तो किट्टू। बहुत झूले। बहुत झूले ना। ये भी हो झूले से। हाँ, वो मटन नहीं रहा, वो मटन नहीं रहा। डिस्को झूला नहीं डर लगिस हे, लेकिन वहाँ ड्रैगन झूला डर लगिस ना। एकदम बहुत डर लगिस दादा, सकसका गे रहें मैं तो। ला ला, हाँ, के टीका वाला तो मोर तो कम है, तोर कहाँ के रे? ए, मोर बोर पूरा थे रे, अभी तक ये रे, ये रे पूरा था भाई। तोर दिखा, तोर। मम्मी। छुपा रे, इसमें बेइज्जती करा बे। ऐसे तो। चल, चल, चल। ए, धर दे, ए, धर। रात हो गए, फाइनली हमन ना पामगढ़ पहुंच गए। निकले नहीं है दादा, अभी तो खाबो पीबो। हाँ। कौन है? ओए बेटबो तय मैं। ये तो हमन के फैमिली डिनर पार्टी रात। वो मजाक करते भैया जी कर रहे हैं। तू सबको डोसा खा हा? का? तो आलू पराठा, दो प्लेट आलू पराठा और चार। तो खा, तो का खा ले? भात खा ले। छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से एक नया व्लॉग में। और अभी के जो व्लॉग है, पर रात के व्लॉग है, का का हो, आप मन बने रहो। फिलहाल हमन ह तो कहाँ हन, पता चल गई हो, हमर सर मन नहीं चिल्लाए। रात के रात खाना बनाना मत पड़े, कि नहीं आए हैं जाने। हाँ, वो कहा थे बस। हाँ, हम लोग गिलास में पानी डाल दो ना। नहीं डाल। हाँ, कहे आज ना, ते डोसा खाई, ते डोसा खाई। भात खावे? ए, भात कहाँ कहिके डायलॉग देथे रे भगवान। देख ले, अउ वो पढ़इया आदमी है, उल्टा पर पेपर ला पलटाए। सीधा कर, सीधा कर, सीधा कर, सीधा कर ना तो, ए किट्टू, सीधा कर। ए रे, अब देख। हाँ, सब तो पेट में आ जाही। कोई क्या आगे डोसा। अब खाली स्टार्ट करना तय है था। खाना तो है वो, स्टार्ट करता, लेट से खाता छाओ। पानी डाल दे छोटी, दाई में डाल दे। हाँ तो एमा खा, एमा, एमा खा, एमा खा। पराठा उधर दे। भूरी पराठा खाही ना। ले ले टुग्गू अपन ला। ले। लात है तो बताओ, लास्ट में पार्सल करिए, पकड़। अरे तो मैं फिर पगले छे पूरा पागल सर्किट। ओए कुछ काय कर, तोर प्लेट ओए कुछ का दे गाड़ी ला। मीठा पता नहीं। अरे सांभर में खाना है, मगा खा लेती, मगा ले, मगा। सांभर, नारियल चटनी नहीं दे यार, नारियल चटनी नहीं दे यार। ये देखो संगवारी हो, मिर्ची चटनी टेस्टी एकदम स्पाइसी। टुग्गू चाय मा बता टुग्गू। उसने नहीं कहा है, उसने नहीं कहा है। ये देखो, मन के चाय रे, चाय पियत हे। भूरी हा। मैं ना पराठा भी खात हँव, डोसा भी खात हँव। चाय पी, चाय। तैं सब तैं बचा काबर रखे हस, तेला बता पहिली मोला। टेस्ट करके देख ना, टेस्ट करके। अउ मम्मा काबर करथे ते प्लेट ला रे डुंगू, किट्टू। पी ले ना, फ्रेश लगी भूरी, पी ले, पी ले। ले दो। हाथ ला ना धो जाऊँ। रुक ना, मैं पीहूँ चाय। बदमाश हे। मोर स्पेशल दूध वाला चाय। एकर खतम होगे, एकर दे चालू हे। मामू दे। खाए के बाद चाय। हाँ, कहाँ जाबो? अरे, स्मार्ट वॉच के बच्चा। चेस का तो पी रहे थे, बोला चेस कहाँ है? ये दे, आ। पानी में चेस करते ले बता। अच्छा टेस्ट जाके एकदम मस्त लगा हमारी। बस अब संगवारी हो। मार के निकल मारू तोला। चल ससुर जा। मार के नीचे जाबो ना अभी। हो देखो, हमन हा खा गे हन और आप ये पामगढ़ के नजारा दिखात हूँ ऊपर से। ये देखो, दिखत हे। अरे, हमन कोई नहीं है, सिर्फ हम मोरे फैमिली बस आ रहे हैं, बुआ मन है, दादी मन है। आता है, चल नीचे चल, चल, चल। सेकंड फ्लोर में हन ना सब भाई। चला आवा। चलो, चलो, चलो। बिल नीचे में दिही ना आज ला। आओ संगवारी हो, आओ, आओ, सब कोई आओ। तो कैसे नहीं आवत हो? आराम से उतर रहे, छोटे छोटे। हाँ। ना हमन हा खा पी डारेन, अउ रतिया कन हमन हा किंदरत हन। आवा, अउ भूरी देखो, ओती चल दे हे भाई। अब हम तो हमन चौक के पास लेबो, देखो घड़ी कहाँ था? ए देख, अभी ना एकर बर घड़ी लेना है। स्मार्ट वॉच नहीं मिले। मिलही ना, मिलही ना। रात के ना नजारा ऐसे है संगवारी हो पामगढ़ के। मार मोह दुका हम सब कुछ। देखो, हमन ए जगह लेबो जलेबी, दिखत होही आप मन ला यहाँ से। ये देखो, स्पाइसी। काकर काकर मुंह में लार आ जाथे, कमेंट में बताना, ठीक है? ये, अउ मन ओ प्लाट मारे का, अब देखो, उन का ले भीड़ के तेला देख पहली। कौन दुकान में अच्छा चटनी? डुग्गू बर का ले आए ना मन घड़ी, ओती टंगा है, दिखाही हमर भैया थोड़ा देर बाद। दिख दे ना रे, वाओ, ये अच्छा लगथे यार, छुए मस्त लगथे एकदम। अभी ये लेकिन मामा करिया कलर के पट्टा वाला है। तो तैं का संतरा कलर के पट्टा लेबे? हाँ, करिया कलर के पट्टा वाला। एला अनबॉक्सिंग नहीं करस का? दिखा बिना देखे। अच्छा। यही लो साल दे रही हूँ, नहीं आ रहा। चला, यही देख ले। अरे, बहुत महंगा है तोर बा ना, यहाँ बहुत वो होही बेटा। लेकिन ये तो डिस्प्ले में वो आगे है। अरे, पन्नी गुड़िया। अच्छा, हाँ, हाँ। हेलो, हाँ, बोलो। ऑन करके दिखा ना एला, ऑन करके दिखा ना। सिम पैक दहा ना जी, तुम लगी। हाँ? सिम पैक दहा, सिम अच्छा। और बे। 1-1 हजार के घड़ी ले हे दादा रे। चला। चला। 1-1 हजार के घड़ी दोनों भाई ले। ना, जूता निकलाई हे, बहुत दुख लागथे का सही। चला, चला, जल्दी लेवा, चला। काश बिना जूता निकाले चल देते न अंदर। कति के गा? कोई झन नहीं है। ता कैसे? ता कैसे यहाँ शिफ्ट हो गए भैया? हाँ। आ ना त। मोर भाई 10 साल के हे। 10 साल के, 6 साल के ना? हाँ, 10 साल के हे, 6 साल के हे। 10 साल के। दिखा दे, फुल टी शर्ट नहीं चाहिए, लेकिन हाफ हाफ चाहिए ना? हाँ, हाँ, हाफ दिखा दे। बने बने लागत हे। इतना रात हो गए हे, देखो मोर कंडीशन लगी। सकल सूरत के धनिया बोआ गे हे संगवारी हो, सच्ची बतात। बाकी मैं बहुत अच्छा दिखत हूँ। अभी रात के 8 बजे मैं यहीं से लेके गए। ये आ जाही, आ जाही डुंग के में। हाँ, कलर अत्ते दो, दो गाजरी कलर दे दे, है ना? ये कलर नहीं ठीक है, ये कलर के नहीं पहने तो टी शर्ट होगा, पहनत का? नहीं पहनत। नहीं पहनत, ये कलर के दे दे। एक ठो बस ले, एक ठो बस। नहीं। तो नेवी और दूसरा कलर छांट ले। हाँ। पीला, पीला, पीला। दे रहा। दे दे। ये नीला है ना? ये हाँ, काला है। हाँ, नेवी ब्लू। हाँ, नीला है, वहाँ काला है। तीनों दे दे। हाँ। छोटे वाला वो दिखा दो। वाह। कैसे? कैसे बोली? मैं तो मिरर में अपन आप ला देखत हूँ। क्या दिखाऊं, क्या दिखाऊं बताओ? एक ठो ले ना रे, गाजरी कलर के। गाजरी नहीं है तो वाइन टाइप में है, पर्पल, लाइट पर्पल में। लेवा, जल्दी लेवा। कहाँ, बाहर में का? मैं दे ठंडी लगत हे यार, ठंडी में पैर ना पूरा जूता में सत्यानाश हो गए। देखो, अब हमन फाइनली घर जाबो खा पी के। रात के हमन के डिनर पार्टी भी यहीं होगे और मोर सेकंड व्लॉग भी बन गए संगवारी हो। सेकंड व्लॉग मतलब समझत हो ना, दो ठो व्लॉग शुरुआत कर दे। दिखा, ब्लैक। हाँ ठीक, ब्लू। हाँ ठीक, ठीक है। चौमन बा, दो ठो देकर बा, आठ ठो टी शर्ट हो गए। दे टी शर्ट हे परी के संगवारी हो, लड़का वाला टी शर्ट कितना सुंदर दिखत ना परी हे। दे, सूता चल रागे परी हे, भूरियो वाला रागे। खाना वाना खा गया? कौन नहीं खा है? परी नहीं खा है, बाकी तो मैं तो खाए हाँ। हाँ ना, ठीक है, मार दूँ और भेज दूँ। चलो आप। इसने वाला सही। नायरा कट। हाँ, अच्छा सही। एहू देहू छे तो ऑनलाइन है। पहिने तेन। अच्छा, तुम्हारे घर के इंसान के क्रांति क्रॉस से नोट निकलत भैया, रील बनाथे। हाँ, 2-3 हजार के। करोड़पति बन गए गा, करोड़ पैसा चल। करोड़पति बन गए। चल। लाडो लगते। लाडो, बेंदरी। पीछे साइड बैठा मत। साजी से, अरे, माहौल बैठा रहे। बोल। मुंह सुखा गए, स्प्राइट पिया के बता। दादा, हाय मैं मर गई रे। का बोलत बता भाई रे, आ रहा हूँ। नहीं जाना, मैं भुला गई। ए दादा। हाँ, ऐसे कर रे। मुझे नहीं पता, मुझे मत पूछना आगे। हमन गांव पहुंच गए, हमन के चौक के पास। देखो ये दे, रात के, लेकिन नहीं समझ आत होही, दिखत भैया मन के हम लोगों की छुट्टी, मोदी की गारंटी। अच्छा। तो छुट्टी है, चला सुता। सुता कहा थे, सुता। चल सुता। ये मेर सुता चला, सुता दो, अंधियार मा। मदद घड़ी बना। हाँ। अभी घड़ी बनाबे। ओके बेबी, बनाएंगे आपके घड़ी को भी। बनाहूँ ना, मोर वाला चार्जिंग तो है न, देख, कल सुबह आराम से ना नहा धो के बनाओ, पूजा पाठ करके, ठीक है? अरे बीमार रे, उतना महंगा के रे लड़का हो। और मैं यूं दादा रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस लाइक सब्सक्राइब शेयर कर दो। मिलो आप मन नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।